का मिस्टी वाह कह। अब अंकल के नौकरी लग गई नु बिहार पुलिस में। अब अंकल के बियाह होई नु। हाँ होई। वाह अरे फिर रुक जा। अच्छा सरकारी नौकरी लागल बा, सही बियाह ना नु कर दियाई। ठीक है। 10 लाख रुपया तिलक लिहल जाई, एगो बुलेट गाड़ी दहेज लिहल जाई, तब कइल जाई। 10 लाख रुपया कहाँ ढला बा? 10 लाख रुपया ढरे खातिर एगो बाकसा बनवाए के पड़ी नु। हाँ क्या बात कर रहे रे बाबा? ई का कहतारू? 10 लाख रुपया के असला छोड़ दो। अंकल हमला मौसी से बतियावेलन, हमला मौसी से बियाह करी हो। 1 रुपया तिलक न मिली, चट मंगनी पट बियाह होई। टकारा में फूटला रे। 10 लाख रुपया तिलक ली है, अपन दासा नहीं खान देखत। जा पहले उनक मुंह देखो।